का हिस्सा बनता है तो ये सी पैक सेंट्रल एशिया तक जा पहुँचेगा। 21 मई और 20 अगस्त ये बड़ा थोड़ा सा अरसा है। इतने थोड़े अरसे में अगर फॉरेन मिनिस्टर दोबारा मिल रहे हैं तो इसका मतलब है कि इस इजलास के 3 बड़े एजेंडा पॉइंट्स हैं ताकि स्मगलिंग ख़त्म हो जाए। स्मगलिंग को ख़त्म करने का एक ही तरीका है, तो इसके अंदर स्टेक्स तीनों की बहुत ज़्यादा है। अफ़गानिस्तान की स्टेक्स ग़ालिबन सबसे ऊपर है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कल 20 अगस्त को अफ़गानिस्तान में एक बहुत अहम मीटिंग होने जा रही है। ये मीटिंग हो रही है पाकिस्तान, अफ़गानिस्तान और चीन के वज़राए ख़ारजा के दरमियान। इसे पाकिस्तान की तरफ से अटेंड करेंगे फॉरेन मिनिस्टर और डिप्टी प्राइम मिनिस्टर इसहाक डार साहब। अफ़गानिस्तान की तरफ से अटेंड करेंगे जो उनके कायम मुकाम फॉरेन मिनिस्टर हैं, अमीर खान मुत्तकी। जब अफ़गानिस्तान के फॉरेन मिनिस्टर को हम एक्टिंग फॉरेन मिनिस्टर कहते हैं तो उनको उस पर एक एतराज़ भी है। अफ़गान गवर्नमेंट समझती है कि वो एक कायम मुकाम गवर्नमेंट नहीं है या टेम्परेरी गवर्नमेंट नहीं है, वो एक परमानेंट गवर्नमेंट है। अफ़गान गवर्नमेंट की अब कोशिश है कि इसके साथ से ये टेम्परेरी और कायम मुकाम और ट्रांजिटरी गवर्नमेंट के अल्फाज को हटा दिया जाए और इसको एक परमानेंट गवर्नमेंट तस्लीम कर लिया जाए। और चाइना की तरफ से अटेंड करेंगे मिस्टर वांग जो कि उनके फॉरेन मिनिस्टर हैं। इस मीटिंग की बैकग्राउंड ये है कि इसी साल 21 मई को इसी मीटिंग का एक हिस्सा हुआ था, बातचीत हुई थी बीजिंग में। तो ये मीटिंग उसके फॉलोअप में है। वहाँ भी ये तीनों फॉरेन मिनिस्टर मिले थे, कल भी ये तीनों फॉरेन मिनिस्टर मिलेंगे। बेसिक एजेंडा है कि उन पॉइंट्स पर प्रोग्रेस देखना जो वहाँ पे आपस में डिसाइड हुए थे। लगता ये है कि पाकिस्तान और अफ़गानिस्तान और चाइना आगे मिलकर चलना चाह रहे हैं। चाइना के बीच में आने से, चाइना के पाकिस्तान और अफ़गानिस्तान को एक टेबल पर लाने से उम्मीद की जाती है कि आने वाले दिनों में, आने वाले महीनों में पाकिस्तान और अफ़गानिस्तान के जो बहुत सारे मसाइल हैं उनका कोई ना कोई हल निकल आएगा। तो ये इस सिलसिले की बहुत अहम और बहुत बड़ी मीटिंग है, तो उम्मीद है कि इससे कोई ना कोई अच्छे रिज़ल्ट निकलेंगे। 21 मई और 20 अगस्त ये बड़ा थोड़ा सा अरसा है। इतने थोड़े अरसे में अगर फॉरेन मिनिस्टर दोबारा मिल रहे हैं तो इसका मतलब है कि इसको बहुत अहमियत दी जा रही है। इस मीटिंग में एजेंडा पर 3 बड़े इश्यूज़ होंगे। इशू नंबर 1 है सी पैक की अफ़गानिस्तान की तरफ एक्सटेंशन या अफ़गानिस्तान को सी पैक में शामिल करना। अगर ये हो जाता है फ्यूचर में तो ये अफ़गानिस्तान के लिए गेम चेंजर होगा, पाकिस्तान के लिए गेम चेंजर होगा, क्योंकि उसके बाद ये सी पैक पाकिस्तान से चलकर अफ़गानिस्तान से चलता हुआ सेंट्रल एशिया तक पहुंच जाएगा और सेंट्रल एशिया से रास्ता अल्टीमेटली रूस तक निकल जाता है। तो ये है इस किस्म की चीज़ें जो हो सकती हैं अगर पाकिस्तान और अफ़गानिस्तान अपने मसाइल हल कर लें और चाइना इनकी कोऑर्डिनेशन कराता रहे। दूसरे 2 एजेंडाज हैं सिक्योरिटी और डेवलपमेंट के, वो रूटीन के एजेंडाज हैं। सिक्योरिटी बहुत बड़ा एजेंडा है। ये पाकिस्तान और अफ़गानिस्तान के दरमियान इनफैक्ट सबसे बड़ा जो स्टम्बलिंग ब्लॉक है, सबसे बड़ी जो रुकावट है वो सिक्योरिटी का मसला है। और पाकिस्तान ने उस पर पिछले दिनों से काफ़ी सख्त स्टांस रखा हुआ है, क्योंकि पाकिस्तान समझता है और है भी ऐसा ही कि जो TTP है, जो वो तालिबान हैं जो पाकिस्तान के अंदर दहशतगर्दी करते हैं, वो ऑपरेट कर रहे हैं अफ़गानिस्तान से। तो पाकिस्तान अफ़गानिस्तान से चाहता है कि वो अपनी ज़मीन किसी तरह भी उन दहशतगर्दों को इस्तेमाल न करने दे जो वहाँ से बेस बनाकर पाकिस्तान पर हमले करते हैं, और उनको पीछे से भारत की पूरी सपोर्ट शामिल है। इसलिए ये जो पाकिस्तान का जंग है, पाकिस्तान की लड़ाई है, ये इसमें TTP की और तालिबान की और भारत की जो अलायंस बनी हुई है, जो अलाइनमेंट बनी हुई है, अलायंस तो नहीं है, एक अलाइनमेंट सी बनी हुई है, इसको तोड़ना भी शामिल है। चाइना की भी यही कोशिश होगी कि अफ़गानिस्तान थोड़ा सा भारत को छोड़कर पाकिस्तान की तरफ देखे, चाइना की तरफ देखे, फ्यूचर की तरफ देखे, प्रोग्रेस की तरफ देखे, और ये तीनों मुल्क इकट्ठे होके इस इलाके की किस्मत को चेंज कर सकते हैं। लोगों की किस्मत चेंज हो सकती है, आपका फ्यूचर हम सब का चेंज हो सकता है। जैसा कि मैंने पहले कहा, अफ़गानिस्तान काफ़ी अर्सा भारत के बहुत करीब हो गया था। उसके जो इफ़ेक्ट्स हैं वो न सिर्फ पाकिस्तान पर आते हैं बल्कि अफ़गानिस्तान पर भी आते हैं। जब तक अफ़गानिस्तान पाकिस्तान के करीब नहीं होगा, सेंट्रल एशिया के करीब नहीं होगा, तो अफ़गान लोगों का जो मुस्तकबिल है वो इसी तरह डामाडोल रहेगा। यहाँ पे अमन नहीं होगा, यहाँ पे सिक्योरिटी नहीं आएगी, और जब तक सिक्योरिटी ठीक नहीं होगी पाक अफ़गान बॉर्डर के इलाके में, तो इन दोनों मुल्कों का ख़ास तौर पे अफ़गानिस्तान का और पाकिस्तान के उन इलाकों का जो अफ़गानिस्तान के साथ हैं,
ترقی کرنا کافی مشکل کام ہے. تو بھارت کی تو پوری کوشش ہوگی کہ اس میں رکاوٹ ڈالی جائے. پاکستان اور افغانستان کے مسائل ہو سکتے ہیں لیکن ہم ایک دوسرے سے جڑے ہوئے ہیں. تمام مسائل حل بھی ہو سکتے ہیں. جو بڑے بڑے ہمارے مسائل ہیں اس میں ایک مسئلہ تو ہے یہ دہشت گردی کا اور TTP کا افغانستان سے آپریٹ کرنا. اس پر پاکستان نے افغانستان پر پورا پریشر رکھا ہوا ہے اور پاکستان نے بڑا کلیئر بتایا ہوا ہے کہ اگر ضرورت ہوئی تو ہم ان کو TTP کو افغانستان کے اندر بھی فالو کریں گے, ان کو وہاں پر بھی نہیں رہنے دیں گے. ایک دوسرا جو بڑا مسئلہ ہے وہ ہے افغان مہاجرین کا. اس پہ پاکستان گورنمنٹ افغانستان کی افغانوں کے پوائنٹ آف ویو کو کافی اکوموڈیٹ کرتی رہتی ہے, ٹائم لائنز دیتی رہتی ہے. آہستہ آہستہ ان مہاجروں نے آخر اپنے گھر جانا ہے, لیکن اگر بارڈر پر کراسنگ آسان کر دیں گے, پاسپورٹ سسٹم, ویزا سسٹم آسان ہو جائے گا, تو ان افغان مہاجرین کے جو پاکستان میں انٹرسٹ قائم ہو چکے ہیں بہت عرصہ رہنے کے وجہ سے, تو اس کے لیے ان کا وہاں پہ آنا جانا مشکل ہو جائے. یہ جائیں اپنے گھر میں رہیں اور یہاں پہ آ کے اپنا بزنس کریں, واپس جائیں, پراپر انٹری کرائیں, پراپر پاسپورٹ لیں, پراپر ویزا لیں, تو اس میں غالباً پاکستان کو کوئی اعتراض نہیں ہوگا. اس کے علاوہ ہمیں پاک افغان ٹریڈ ایک بہت بڑی ٹریڈ ہے, اس کو فیسیلیٹیٹ کرنے کی ضرورت ہے. اس میں بہت سارا رول افغانستان کا ہے لیکن ابھی تک ان کے پاس وہ سسٹم شاید نہیں ہے, اس لیے یہ لیڈ پاکستان کو لینی چاہیے. اور افغانستان کے بارڈرز پر جو ٹریڈ پوائنٹس ہیں جہاں سے یہ تجارت ہوتی ہے ان کو بہتر سے بہتر بنانا چاہیے, بہتر فیسیلیٹیز لے کے آئیں, بہتر سسٹمز لے کے آئیں تاکہ اسمگلنگ ختم ہو جائے. اسمگلنگ کو ختم کرنے کا ایک ہی طریقہ ہے, سب سے بڑا طریقہ ہے, وہ ہے کہ جو ٹریڈ ہے اس کو فیسیلیٹیٹ کیا جائے, اس کو ریگولیٹ کیا جائے, اس کو آسان کیا جائے, اس پر ٹیکسز کم کیے جائیں تاکہ بجائے اسمگل کرنے کے جس نے بھی ٹریڈ کرنی ہے وہ سیدھے رستے سے سڑک سے چیزیں لے کے جائے اور لے کر آئے. اس سے ریکارڈ کیپنگ بہت پہنچے گی, بہتر ہو جائے گی, ڈیٹا بہت بہتر ہو جائے گا, اور فیوچر میں پتہ ہوگا کہ اگلے سال دونوں ملکوں کو کیا چاہیے. ہم نے دیکھا کہ افغانستان پچھلے کافی عرصہ انڈیا کے بہت قریب تھا, لیکن کچھ زمینی حقائق ہیں. وہ حقائق یہ ہیں کہ افغانستان پاکستان کا ہمسایہ ہے, سی پیک کے رستے کے اوپر موجود ہے. اگر افغانستان اور پاکستان اچھی کوارڈینیشن کر لیں, چائنا کے ساتھ مل جائیں, تو افغانستان بھی سی پیک کا حصہ بن سکتا ہے. اور اگر افغانستان سی پیک کا حصہ بنتا ہے تو یہ سی پیک سینٹرل ایشیا تک جا پہنچے گا. تو اس کے اندر سٹیکس تینوں کی بہت زیادہ ہیں. افغانستان کی سٹیکس غالباً سب سے اوپر ہے. تو اس لیے میرے خیال میں یہ جو اجلاس ہے یہ بہت اہمیت کا حامل ہے. اللہ کرے یہ اجلاس آئندہ بھی ہوتے رہیں, اس سے رزلٹ نکلتے رہیں, اس سے کوارڈینیشن بہتر ہوتی رہے. اگر پاکستان اور افغانستان قریب آ جاتے ہیں, اپنے مسئلے حل کر لیتے ہیں, تو پاکستان سے افغانستان سے سینٹرل ایشیا تک کے رستے کھل جاتے ہیں. یہاں پہ ٹریڈ ہوتا ہے, یہاں پہ بزنس ہوتا ہے, یہاں سے معدنیات کو پروسیس کیا جاتا ہے, تو علاقے کی قسمت بدلی جا سکتی ہے. اس اجلاس کے بعد چائنا کے وزیر خارجہ پاکستان آئیں گے اور اگلے دن پاکستان میں پاکستان اور چائنا کا اجلاس ہوگا. تو اس لیے یہ پورا دورہ افغانستان والی میٹنگ, اسلام آباد والی میٹنگ بہت اہم ہے. چائنا کے وزیر خارجہ خود وہاں بھی تشریف لا رہے ہیں, پاکستان بھی تشریف لائیں گے. تو چائنا کی پوری کوشش ہے کہ پاکستان اور افغانستان کے درمیان جو مسائل ہیں ان کو کم سے کم کیا جائے. چائنا جو ہے وہ کانفلکٹ پر بلیو نہیں کرتا. چائنا بلیو کرتا ہے ٹریڈ پر, چائنا بلیو کرتا ہے تجارت پر, چائنا بلیو کرتا ہے پیپل ٹو پیپل کانٹیکٹ پر. تو غالباً یہی اسٹریٹجی وہ یہاں پہ چلانے کی کوشش کرے گا, اور اگر یہ اسٹریٹجی کامیاب ہوتی ہے تو انشاءاللہ یہ ہمارے لیے اور افغان دونوں سائڈ کے لیے بہت بہتر ہے. بہت بہت شکریہ.